बाजी बाजी अब कोन करते बाजी ललटेरवा के ललटेरवा तनी बजरिया से खैरिया ले ले रे। अरे बेटा, अरे अभी ना मरली है बेटा, तो काहे ऐसे रोते हो? अभी तो के छोड़ के ना जाओ बेटा, चुप रह। अजी तोरा कुछ हो जात बता हमनी कैसे घरवा में रहबे जी। अरे होवेला तो भगवान के हाथ में हो बुढ़िया, इतना माया फाड़ के मत रो, भगवान के हाथ में हो, चुप रह। एगो बुलकनी एगो बात कहिया। बोला ना जी। हमरा पुतोहिया के देखे के बड़ी मन करी तो हम कहाँ से पुतोहिया देखा दी बाजी? अरे वहे पुतोहिया बुलकनी जे छौड़ा के बियाहवा ना कैलू हल, जे सब बरतिया के लौटा के ले ली हल, ओहे पुतोहिया के देखे के हमरा बड़ी इच्छा करी थो। अब तू ओकरा देखे लायक रह देलू जी। आय तिलक के चलते सिंदूर देलो सब बरतियन घुरा देलू जी। ओकरा लागे हमरा बड़ी अफसोस आवित हो बुलकनी, ओकरा हम पुतोह माने लागे तैयार हो गए। अरे तू माने ला तैयार हूँ, ओकर बापा मानते ता ना जी। बाबू के भेजते हैं, कहते हर कि जाय the बाबू जी मान गेलखिन है जे बोलाबित हथिन। अजी तई छाड़ा ललटेनवा कौन मुंह लेके जाते जी? मानती के गेले अब सब मारे लगते तो वो अब दिखते ना होतवा जी। आगे हमरा ऐसन गुरचौंधर कुटुम्ब ना है गे, वो समझदार कुटुम्ब है, सब पढ़ल लिखल है, आवे देता। मनवा तो हमरो करी था कि पुतोहिया घर में रहा था। अरे बाबू ललटेनवा मुझे गई तो भैया कई को जाबे लड़की आई रे जकरा सेंदरा देली है ओकरा लावे रे, अरे पापा के मान छटपटाई सब देखेला रे। आई भैया कौन मोबाइल लेके बुआ जाबेगे? आ जाबे तो हमरा मानते गे। हमरा तो लगाई भैया क्यों ना मानते गे। जाही बाबू ले आई रे, बापा के अंतिम इच्छा की पुतोहिया के मुंह देखब देखा दे रे। अरे तू अपन ससुरा के कही कि बाजी ओकरे चिंता में हथिन मारल जाय तने मुंह में देखेला बोलावी हथिन कही रे, आवे देते रे। ठीक है तो भैया जाइयो आपका जाके देखियो काजरी आबी देव कैसे नियजवा लगी था बाजी। बाजी ठीक लगे तो पहले तो ना बेटा, हमर तबियत ठीक ना लगे था, हमर पुतोहिए के एकदम चेहरा में रखा तो घूमे था। नियजवा अकबक लगी था वन्ना जी। जाहिर ललटेनवा जोर का कर में अंतिम इच्छा आई पूरा दे पुतोहिया के जीते जी मुंह में देख लेती रे। तो जाई थी भैया। अरे जाला तो जाते रे, अगर कुछ बोलता हूँ ना रे। हाँ। तो कहिया ही ना कि जहिया से शादी होले जिया से छोड़ के अले जहिया से बाजी के तबीयत खराब होले सादवा में सोची सोची पुतोहिया के बारे में सोचते रहती से बोली आई रे। अच्छा ठीक, पैसा सब तो दे भैया, हमरा भी तो पैसा ना, दवाई कौड़ी में तो सब पैसा खत्म हो गए। हमरा मेरा पैसा बेटा जो ना बड़की चाची से मांग लिए रे 500 जो। अच्छा ठीक है, ठीक है भैया, जाए खुश रहा बेटा, खुश रहा। जाए तो बाजी जो जाई था ललटेनवा जी ससुरारिया जाई था, जल्दी ठीक हो जाए, चिंता मत करिए जी। देखा पुतोहिया के आवे दे तब न जी। ए बुलकनी और पूरा उम्मीद और विश्वास है कि कुटुमा आवे तो पुतोहिया के गे। अजी आ जते तो हमरो काम धंधा ना न करे पर जी बेचारी आ जाए तब कहला जी। कुटुमा हो इंसान। हम तो गोर लगदी भगवान की कैसू मतिया मार के पुतोहिया के विदा करवा दी। अब हमरा ही काहे लगी आइला है? लाज शरम ना लगी था तोरा हैं? जल जाइत बहिया से। अरे एगो काम हले ही चलते हम यहाँ आइली है। हम कौची तोरा काम हवा? ना काम हो तो जा तो हियां से। हमरा बाबूजी से काम है। कौची तोरा बाजी से काम हवा? लाज शरम ना लगी था तोरा हैं? आवल खन है हमरा इज्जत ना से। गांव घर के देखी तो बड़ी बढ़िया कहता है हैं? जा हियां से। हमर बातिया के समझे के तो तू कोशिश करा। तोर बाबूजी से हमरा बहुत जरूरी काम है। अरे तोरा कहित नहीं बाकी बाबूजी ना तुम घरे, जा हियां से। कहाँ गल तू? बोला दो ना। आज तोरा ध्यान टूटलो है हमर बाजी के हैं? जौन घड़ी हमरा सिंदूरवा देके आ भरल बरतिया घुरा के लेके चल गेल हूं, उ घड़ी तोरा ध्यान में कहाँ आलै? आव एलखन है मुंह देखावे हमरा भीर। देखा तोरा हम हाथ जोड़ी थियो, तू अपन बाबूजी के हमरा से एक बार खाली मिला दे बस। अरे चल हटा, बैठा रहा अपन एती। बाबूजी प्रणाम करे में लाज शरम न लगी था। लूटखोर आदमी बेशरम कहाँ के। अरे बैठी थे मैं कोची निकल नजमा से के हरवा कोची देखा भी हमरा आके। अरे जय में के हर पड़ा गरम कर में। देखा बाबूजी हमरा माफ कर दे। तू तोर बाप माफ कर ले खरे हैं? लूटखोर बेचता है आदमी तू और तोर बाप से कोई धरती पर बेचता है कोई आदमी है रे। अरे हट में कि और रो के दिखावे ले है। अरे जमा से जय में है कि हमें तेरे वजह पर मरे ले हैं। ना बाबूजी हमारे लाइल बा है, हमारे को मजबूरी है बा, कम से कम सुनला। कौची हो बोले? कही थी ना बाबूजी कि अपना बेटिया के हमरा विदा कर दो, हम लखवैले जाई थी। अरे तू ही ना रे और तोर बाप रे सिंदूर पर बढ़िया तिकल उठा ले को रे, उ दिन में याद हो कि ना रे? जा दो बाबूजी, उनकरा गलती के परिणाम मिल गेलै, विदा कर दो बाबूजी, गोड़ हाथ पड़ी थी बाबूजी। अरे हट भी विदा उतना करवाओ। बाबूजी कम से कम सुने के तो कोशिश करो। जाए कही थी आओ। बाबूजी एक बार कम से कम हमर बतिया के सुन ले बाबूजी, एक बार खाली बात रे में एक बार बाबूजी। तोरा बोलू रे कोई बात नहीं सुनवाओ। जाए थे निकल। बेहुदा कहाँ के। अरे हमर इज्जत बुझले रे कि तोरा हम इज्जत बुझियाओ। एक बार ओकरो बतिया सुन लेते हलू बाजी कि उ कहल का चाहिए थलखिन। तू चुप रह में। ना बाजी आकर के हमरो से खूब रिगरिगाई थलखिन बाजी, गिड़गिड़ाई थलखिन। कोई कारण होती बाजी तब बहियो तो इतना रिगरिगाई थलखिन न तो इतना उ रिगरिगाई थुन बाजी। देखी थलू कि कौन गुमान में हलखिन बियाहवा के दी। अच्छा जो बोला के ले लाओ, सुनल हम चाहे कौचू कहल चाहे तो से। ए जी, ए जी। कौची कही थलू जी बाबूजी बोलावित हथुन चलू घरे। कौची कही था कहा कहल चाहे थे ना बाबूजी कि जहिना से हमर शादी लौट के गेल है ना, जहिना से बाबूजी के हमर ऐसा तबियत खराब होल है, ऐसा तबियत खराब होल है कि कहीं देखाबी थी कोनो डॉक्टर भी देखाबी थी डॉक्टर न बताबी थी कि ये बीमारी है। अब पूरा देखा कि पूरा भैंस गरू जे हल सब बिक बाग गल, ओकरा दवाई सुई में सब पैसा लगा दिलियो, कुछ खेतो हलो से इजारा लगा दिलियो, पाटा लगैले, फिर भी उनकर बीमारी दूर न होते। तो उनकर अंतिम इच्छा हली बाबूजी कि हम अपन पुतोहिया के तनी देखती एकदम सीरियस होला थी बाबूजी, एकदम सीरियस होला थी। कहलन कि पुतोहिया के ले आओ, हम ओकरा राखब, ओकरा हम राखब पुतोहिया के, अपन पुतोह मान के बाबूजी। ये चलते हम अपने के पास अइले, हो सके कि खाली 2-4-10 दिन आओ उनकर जीवन बचे, तो अंतिम इच्छा उनकर पूरा कर लिए बाबूजी। चिलकार हमरा न करू बाबूजी, माला न करू बाबूजी, लगे अपने पास अइले बाबूजी, यही लागे अइले। चुप रहा पूछा ही वो मैया ऐसे ऐसे बात हथिन कहे का कहा है तो का करमहू बाजी, जब इतना सीरियस है हथिन तो चलहूं। एकनी के पास तो समझदारी न हले बाजी, पैसा के आवेश में कुछ समझबे न कैलथिन। एकनी तो निर्दयी हलखिन तो हमनियो निर्दयी बने जब बाजी। चल बेटी चल गए चल सड़िया, अरे खाना पर तोहरा विश्वास न होई था कि चाल चली था तू का कर था तुमसे ना बाबूजी, हम कोई चाल ना चली थी बाबूजी, एक बार खाली चल के देख लो बाबूजी। ठीक है चली थी वो, ठीक मैया चल, मैया चल चला चंद रही नाश्ता पानी कर ला। मरिया लगा दे। दस दिन से कुछ ना खाया है जी, दूधवा गरम करके लाइयो पीहू जी। हे भगवान, हमारी घरवा में का हो गले, केकरा नजरी घरवा में लग गले है। जैया से पारा लतर घर में कोई संसे बरकत न मिली तो पता नहीं घरवा में का हो गले, कुछ समझे में न आवी। अरे काहेला इतना भुकावे थे, चुपचाप गोड़वा गावे ना। हम भुकावे थी ना जी, हमार दिलवा में दुखवा है से हम न जाने थी जी। मालिक के यही कृपा ही तो होनिया है जो तो होनी तो कल तो थोड़ी है। चल ऐसे ऐसे कर ले हम जी। हमरा लगत न हो देहिया में कुछ ताकत ऐसन होई थी, ताकत ऐसन होई था जी। हे भगवान कैसे मर्दान में खबर कर दो ताकत ठीक हो जातो जी। प्रणाम बाबूजी। प्रणाम भैया। प्रणाम बाजी। प्रणाम भाई साहेब। प्रणाम। प्रणाम भैया। और सब तबीयत ठीक है बा? तबीयत और सब ठीक है बा? हाँ आप सब ठीक। कैसन तबीयत लगी थो बाजी? अब ठीक लगी थो बेटा, पहले सब ढेर ठीक हो लियो। ठीक लगी थो बा? बहुत राहत मिल लो के। ठीक हो जबा हो? कौची होलो बाजी, अब तबीयत ठीक है बा? हाँ बेटे अब तबीयत ठीक होलवा है। खाए के मन करी था कुछ बाजी? का कुछ खालते ने पुतोहिया, 10 दिन से कुछ खालती ने, खाली तारे से दूध इतना पीलथू ने, अब कुछ न खालथू। कुछ खैमू बाजी, बर्फी तो ले लियो है, खैबा? उठा उठा ना बाजी, उठा जी। लाऊं तो बाजी होने से झोलवा इधर। लखा ना बाजी। गिलासवा कने मैया काल मारिया पर पुतोहिया ले। अब ठीक मियाँ जरा लगी था बाजी। लग पिया ना बाजी। अब कैसन तबीयत हवा बाजी, ठीक लगी थवा? हाँ मैया आप ठीक लगी थवा। पड़े गोड़वा टटाए थो बाबा। पड़न बाजी लावा ना दाब दहियो गोड़वा। आहा हे भगवान। बाबू नौकरिया पर छुट्टी लेके आल है ना समधी साहेब, नौकरियों खत्म हो गए। तो नौकरिया कैसे खत्म हो गई समधी? जहाँ नौकरिया कारण हाल समधी साहेब वहाँ दूसर कोई घूस लेलकै, ललटेनवा के फंसा के धार देलकै, सस्पेंड कर देलकै। हाँ जी, हाँ बाबू। हाँ बाबूजी। तो बड़ा विपद तोरा ही घुसल है बाजी। हाँ बाबूजी, विपद तो घुसल है ही है। बाबूजियों के ने तबीयत खराब हवा और हमर नौकरियों चल गलो। जाय दाजी, अब चिंता ना कर, धीरे धीरे सब ठीक हो जैते। देखा भगवान के महिमा। ये बोला कि नहीं? अरे तो इनका नाश्ता पानी करवा भी गए तो मुँह कोई ताकि से बैठ के। ए तो ये चले ना आवे ने ने। चल लाना झोलवा ले ले। जाना बाबू जा, घरवा में नाश्ता कर लिया जा। आवा ना जी, तू खा ला ना। हमरा ना हो भूख लगल। अरे ना भूख लगल है तो तानी मानी थोड़ा बहुत कुछ खा ला ना जी, भूखे रहे से ऐसी हो गेलै ता। हमरा कुछ खा के मन न करी। जो खा ले बाबू, जो खा ले। ललटेनवा रे, ललटेनवा ये हाँ आ बाहर। राधे भैया प्रणाम भैया। प्रणाम। का भैया कहीं थी आओ? हाँ पैसवा ले ले हैं। हाँ तो देवे के ना हो साहब। का कहियो भैया, बाबूजी के एकदम ज्यादा ने तबीयतवा खराब हो गल, वही में हम कोई दवाई करवा दिलियो पैसवा के भैया। अभी कुछ दिन के मोहलत दे भैया। हमार काम चल गई हो, कुछ दिन के तोरा मोहलत दिली था, तू कहले कि 20 दिन में दे दूंगा, आज आके 1.5 महीना हो था। हाँ भैया, हम तो कहलिए देवेला भैया। हम तो ना मांगे लियो, हमरा जरूरत है ना हो। तो भैया जरूरत तो हवा हम मानी थी, मगर भैया अभी हमारा पास पैसा है फुटी कौड़ियो ना हो भैया। ना हवा तो अगर तू ही देवा तो 10,000 रुपया पैसा हमरा। अरे यार पहिलका पैसा देना ता ना देबू हो, पहिलके तो ना दे थे, अब फिर खोजी थे कि 10,000 रुपया दे। सब हम चुकता कर दो भैया, एकदम जितना पैसा तोरा हवा ना एकदम पाई पाई चुकता कर दो भैया, खाली हमरा पर विश्वास रख भैया। एगो काम कर, काहे तो कि खेतवा हौ ना हो तो सौस खेतवा तो तोरा इजारा दे ही देलबे भैया। तो इजारा का दे देलो मांगनी, आ जे इजारवा देलो ओकर पैसा हम देलू ना हो। हां भैया। आ जो एक्स्ट्रा 20,000 ले ले आ कहले कि 20 दिन में दे देबा, तो ओकर बदले तू हमरा कौची देले? ओकर बदले तो कुछो ना देले भैया, उ तो पैंचा लो ना भैया। तो पैंचा हालो ना भैया, तो के दिन रख में? अब कुछ दिन में हम तोरा दे दो भैया, बड़ी मजबूरी है भैया, तोरा हम दे दो भैया। काहे छू के मजबूरी तोरा हौ ना हो? हां भैया। तो काहे छू के 10-20 हजार आओ हमरा से ले ले, आ 10 कट्ठा खेतवा हौ ना होई जा रहा हमरा दे दे। ना भैया वो हम खेत ना देबो भैया, काहे कि हम उ खेत दे देबो त हम फिर खाएम कुछ भैया। हां ना पैसा ना देबुआ भैया, आ खेतबो ना देबुआ। अरे त पैसा ले ना तो पैसा दे दो भैया, पैसा दे दो भैया। त पैसा काहे ना दे मैं? 2-4 दिन के आओ मोहलत दा ना भैया। कौची होले ललटेरवा कौची ला हाला करे भैया? पैसा लाल हथिन भैया। पैसा देबो ना बाबू, देखै थे मजबूरी हमर घर में बिपते विपत पड़े थे, मर्दाना के देखै थे कि तबियत खराब होवे इतना दिन से अभी ठीक ना होलन। 2-4-10 दिन और टाइम दे ही देबो। तो 2-4-10 दिन टाइम कहाँ से दिए? कहला कि 20 दिन में दे देबो, आज 1.5 महीना हो गलो, बोल चाल कुछो ना करना, तो हमर मजबूरी ना है। समय केकरा कखनी खराब हो से कोई जाने है बाबू। अरे हमरा मत सिखावा समय केकर खराब होता है, पैसा देले बा, पैसा हमरा दा। कौची होले जी? अगर बुढ़वा के तबियत खराब होले न हलगे तो इनकारे से पैसा ले लियल सुनलही, या खेतवा इजारा दे देली हल, तो फिर आओ दर्द दवाई ला पैसा घट गेलै, तो वही फिर 20,000 इनकारा से ले ली हल, वही मांगे हलथिन मैया। ए भैया जा तू घर, तोरा कल पैसा सब मिल जइतो। तू कहाँ से देबी पैसा के? तू चुप रह ना जी, हम देबे ना पैसा जी। देख बाबू कल पैसा मिल जते ना? हाँ मिल जतो पैसा, खाली हाला ना करा, जा तू घरे, तोरा कल पैसा मिल जतो। पक्का ना? हाँ पक्का मिल जतो। पेट्रोल टैंक में जाई छी, कल पक्का पहुंचा दिए। ठीक है? ए भैया चले ना बाबूजी के देखे। देखिए ना बाबू। बाजी, ए बाजी। कौची गई? बोल कौची का है? अरे कही थी ना बाजी कि घरे तनी जाहू ना, 20,000 रुपया लेके आहू ना। पैसा का लगे? अरे ससुरा के देखलखिन ना है बाजी, वही ने गाँव घरवा में से सबसे बड़ी कर्जा ले लेलखिन है, वही आयल हले दुआरिया पर मांगे, तो वही हम कह देली कि पैसा कल तोरा मिल जइतो, तो ही ले आन के 20,000 दे देते हलू बाजी घरे से। ऐसू बाजी अब हमरा हिये रहे बसे लगी हइये है, तो तिलको वाला पैसा हइये है, तो काहे लगी रखे जइहू, दे देहू ले आन के। ठीक है बाबा, हम जाए बाबा। ठीक है बा। ए मैया, मैया कौची काहे पुतैया? आवा ना। बोल कौची काहे? कही थी कि बाजी जाई थथिन घरे, तो 20,000 बाजी से रुपया मंगवा देहियै। त तू कौची पैसा मंगवाबे दे, काहे देते रहे दे ने बेटी? है ना मैया, देखी तो कि द्वारी पर आके 10 गो बात कही थी तो अच्छा लगी था, ऐसे कह देवे कैली है तो वही ले आन के दे देथिन हल तो ठीक रहते ना हाल। हाँ तो ठीक है मैया, आखिर एकरा यहाँ रहे लगे है ना होती तो फिर हम पैसा दे देबे एकरा। हाँ तो पैसा कौची हमरा देवे जी, अब हमरा हिये रहे लगी है ये है, तब दुख में ना साथ देवे तो सुख में साथ देवे जी। तो भैया ठीक है तो ललटेनवा, फिर हम तोरा से पैसा काहे लगी लेवे, हमरा जुगुन पैसा है ये है तो दे दे ही। हाँ बाबू मैया ठीक कही था, हम आवा ही ले ले पैसा। तब कल के टाइम दे देली है, कल ला के दे देबो तो ठीक है। तो ठीक है बात। अब बाजी कैसन है? ठीक है। देखी ना मैया तो पहले से ठीक है। ओह हे भगवान, अरे वाह भगवान, अब हम ठीक हो गए की अब चल फिर सके हम। वाह तोरा लाख लाख शुक्र है प्रभु, बहुत दिन तक हमरा तो परेशान करके रखलक। चले लगा जी। अरे यह तो हम सोची थी। अब ठीक हो गई जी? एकदम बिल्कुल ठीक हो गई। हे भगवान, तू हमारा अर्जी सुन ले, ठीक हो गई थी। अरे लड़के ने आना रे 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 आना रे। अरे बाजी ठीक हो गई थी रे। अगर पुतरिया ने आना। बाजी ठीक हो गला? हां हो। अरे एकदम पहले के देख सब हाथ वर सब। हां बाजी अब ठीक हो गई थी रे। अरे मैया के मैं कैसा ठीक हो गल हूं। ये आप रुपया उठ के हम चल दे आओ कागर हम कल के रे। अरे हम घर में से निकले देखली कि बाजी चले जा सुना गाना में रे, हम मियाजा खुश हो गेल रे। ठीक हो गेल बाजी। हां पुतोहिया, हमरा तो तुम विश्वास न होई थी बाजी। अरे हमरो न विश्वास होई थले गे। अरे हमरा खुद न विश्वास होई थे कि हम चल फिर थी। अरे ललटेनवा अच्छा भैया, इस सब पुतोहिया के कमाल है। सुन ले, जहिया से पुतोहिया ही पायरी घर में रखलक है, जहिया से दुख विपद सब खत्म हो गले रे। हां भैया हां गे। एकदम लक्ष्मी नियाई पुतोहिया ढुकले हमरा इससे भगवान सबके घर में इसने पुतोह ढुकाई है लक्ष्मी निया। आगे और पुतोहिया अगर देखा तो आगे एकदम लक्ष्मी निया पुतोहिया है गया माई जो कैसे छोड़ ले एकरा जी, एकरा छोड़ के आ गल लक्ष्मी निया के। जहिया से तो दुआरी पर पैर रखो जी तो तू ठीक हो गला जी। हां अब बतावा ना पैसा लिया रिया ओकरो दिया आई थे जी, बतावा। सही तो कही थे, एकदम लक्ष्मी निया पुतोह हो, एकरा छोड़ी तब न हो गली आ देख हाल के हम सही हो गली। आगे हमर लक्ष्मी निया पुतोह है गया माई एकदम कैसे छोड़ दे रहले एकरा जी। आवे तनी हम तनी गांव घर में तनी घूमले तनी सुन बुलकनी, अब एकरा पुतोह से ना बेटी से एकदम साट कर रख, सुन ले एकरा कोई चीज के दिक्कत न होवे चाहिए। सुन लेते न मां तोरो कही थी अब हमर पुतोह से तू कुछ बोल ना सके, सुन ले एकरा कोई चीज के दिक्कत न होवे चाहिए और जो भी दिक्कत हो ना हमरा कहीं हम लाके प्रणाम करब, सुन ले। ठीक बात, हम जाए तनी गांव घर में तनी घूम के आवे। ठीक है तू घूम के आवा। आगे एकदम लक्ष्मी निया पुतोह नहीं गे, चल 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 अगर बेटी बना के रखोगे बेटी के भगवान लक्ष्मी ने से ढुकल घर में संस बना के आवे लगा।